رانی باغ حیدرآباد میں ضلع انتظامیہ حیدرآباد کی جانب سے پھولوں کی نمائش کا آخری روز. پھولوں کی نمائش کے آخری روز آتش بازی کا زبردست مظاہرہ. پھولوں کی نمائش خواتین، بچوں، بڑے اور نوجوانوں کی کثیر تعداد موجود تھی. نوجوانوں کے مطابق اس طرح کے پروگرام تفریح کے ساتھ ساتھ معلومات کا بھی ذریعہ بنتے ہیں. یہاں آ کر پتہ چلا ہے کہ پھولوں کے کتنے اقسام ہوتے ہیں. ڈپٹی کمشنر حیدرآباد فواد غفار سمرو نے نمائش میں آنے والے لوگوں میں مختلف اقسام کے پھولوں کے پودے بھی تقسیم کیے. واضح ہے کہ پھولوں کے پودے ڈسٹرکٹ فارسٹ آفیسر عمران بھٹو کی جانب سے محکمہ جنگلات کی طرف سے دیے گئے. فارسٹ آفیسر کے مطابق مفت پودے تقسیم کرنے کا مقصد شکاری کو فروغ دینا ہے. ڈپٹی کمشنر حیدرآباد فواد غفار سومرو رانی باغ حیدرآباد میں پھولوں کی نمائش کے آخری روز مختلف اسٹالز کا دورہ بھی کیا اور وہاں محکمہ زراعت اور محکمہ جنگلات کے افسران کی جانب سے انہیں مختلف پھولوں کی اقسام کے متعلق آگاہی بھی دی گئی. फ्लावर्स आहे, फ्लावर्स जिते बि हूंदा आहिनि ख़ुशगवार माहौल थी वेंदो आहे. ऐं काफ़ी जेके माण्हू आहिनि घरनि में वेही रहिया हुआ कोविड जी वजह सां, त हिते पंहिंजे ॿारनि खे पाण ॾाढो इंजॉय पिया कनि. हिते मां ॾिसी रही आहियां काफ़ी देरि खां, ऐं मां पाण बि इंजॉय करे रही आहियां हिते. ऐं अहिड़ा मेला हर साल थींदा रहनि ताकी माण्हू इंजॉय कनि पंहिंजी लाइफ खे. अदा ॾाढो बहितरीनु डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन हैदराबाद माज़ीअ में बि हिन तरह जा प्रोग्राम कराईंदी रही आहे. ऐं रानी बाग जेको मां सम्झां थो त जॾहिं पूरी इंटीरियर जा माण्हू हैदराबाद घुमण ईंदा आहिनि त उन्हनि जी तरजीह हूंदी आहे त हू रानी बाग में अचनि ऐं रानी बाग खे घुमनि, हिते फनलैंड में विज़िट कनि. ऐं उन्हनि उन तफ़रीह जे बहितर माॻ में जेकॾहिं हीअ गुलनि जी नुमाइश उन्हनि खे हिकिड़ी एडिशनल तफ़रीह मिली वञे त मां सम्झां थो ॾाढो बहितरु माना इहो अमल आहे, इनखे साराहिणु घुरिजे. न सिर्फ़ु एतिरो पर हिन सां असांखे वणकारी जे बारे में शऊर मिलंदो, नौजवान नस्ल खे ॿूटनि जे बारे में मालूमात मिलंदी ऐं ॾाढो बहितरीनु क़दम आहे. हिते मां ॾिसां पियो त काफ़ी फैमिलीज़ हिते आयूं आहिनि जेकी हिते इंजॉय करे रहियूं आहिनि. ऐं हिन तरह जा प्रोग्राम सीज़नल बि थींदा आहिनि ऐं इहे कंटिन्यूसली थींदा रहंदा त मां सम्झां थो असांजे मुआशिरे जो वधीक सेहतमंद मुआशिरो पैदा थींदो. अमीन फारूकी, फायर स्टोन न्यूज़ नेटवर्क, ठट्टा सिंध.